दोस्तो, ग्राएं दे लोक मेहनतकश लोक, अपने खेतरें दे बिच जाइयै अपना कम्म काज ते करदे न, पर जिसलै थक्कन हुट्टन होंदा ते खेतरा दे कंढै बेहियै एह् भाखां गांदे न, इ'यै लै सांस्कृतिक जेह्ड़े प्रोग्राम करदे न, अपनी थकान लुहा करदे न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दी मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। एह् खास करियै एह् आखा दे न भाई, सस्सू नूंहां झगड़ा जे करदियां, सस्सू नूंहां झगड़ा जे करदियां, चुल्हे चौंके कराई दिंदियां बक्ख ओ। खेतरें च कम्म धंधा करियै थक्कन हुट्टन होई जा, ते फ्ही कि'यां थकान लुआंदे ओ? थकान अस इ'यै गाना बजाना बजाने आं ते मतलब थकावट करने आं। उ'आं सस्सू नूंहां दा जिक्र करा करदे, घरा घरा दी क्हानी बनी दी अजकल, सारें दे चुल्हे चौंके बक्ख होआ दे। बक्ख ते लड़ाइयां पेई जंदियां न, कम्म निं करदे, उ'नें लड़ाइयां गै पानियां होंदियां। खेतरै दे बिच किसान जिसलै मेहनत करदा ऐ, थक्के हुट्टे दा जिसलै घर जंदा, घर अग्गें बखेड़ा पेदा होंदा, सस्स नूंह् इक दूए दे दुमचै पलेस पाए दे होंदे न, उसलै किसानै दे केह् हालत होंदी ऐ जिसलै घर पुजदा? बड़ा दुख लगदा, बड़ा कश्ट होंदा कि हुट्टा थक्का होंदा, अग्गें प्राब्लम बड़ी मुश्कल बनी दी होंदी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, मेहनतकश लोक न जेह्ड़े पूरा दिन खेतरै च मिट्टी कन्नै मिट्टी होइयै सुन्ना उगांदे न, पर जिसलै घरा दे बिच सकून निं मिलदा, जि'यां एह् अपने गीतै च बी बोल बोला करदे हे, चाहिदा केह् ऐ कि जिसलै थक्के हुट्टे दा इंसान घर पुज्जै ते नूंह् जेह्ड़ी ऐ ओह् दुद्धा दा गलास लेइयै उस किसान बास्तै आवै ते जेह्ड़ी घरा दी सस्स ऐ ओह् पक्खी झोलै, तां उस घरा दे बिच सुख जेह्ड़ा ओह् पाया जंदा। एह् गल्लबात, एह् सरिस्ता सांझा होआ करदा। दोस्तो, दूई बक्खी नौजवान जेह्ड़े न, अपनी मंडली सजाइयै बैठे दे न, ओह् बी किश गीतड़ू गा करदे न। हून तुआहीं चलने आं, उं'दे गीतड़ू तुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दुनिया भरी हो गेई चौड़ चबट्ट, थां थां खु'ल्ले शराबें दे हट्ट। भट्ठी दी बौत्थी ते ठेके दी कट्ट, जित्थै मंगो मिल जंदी ऐ फट्ट। खु'ल्लेआ रवाज कौड़े पानियै दा। बाड़ लगा वे बाड़ी नू खान, लुच्चे लफंगे बने प्रधान। पुत्तर निं करदा बब्बै दा मान, माऊ पर चलदी धिऊ दी जबान। अजें बी मौका छोड़ी दियो कम्म बेईमानियै दा। कोटें बिच लैंदियां सिगरट जनानियां, बावां लोआरन ते टुरन मस्तानियां। बुड्ढियें पर बी नमियां जुआनियां, कलयुगै दियां इ'यै नशानियां। एह् नखरा अक्खीं मस्तानियै दा। धर्म दुनिया कोला दूर नस्सी गेदा, कम्म जोरें च शतानियें दा। बड़ा सोह्ना जेह्ड़ा एह् भाखां गीतड़ू गाइयै लोक नच्चा दे न, खुशियां मना करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते खास करियै संस्कृति दा जेह्ड़ा हिस्सा, एह् बी अस थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। चाचू, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? पद्मनाभ। बड़े सोह्ने जेह्ड़े तुस बोल बोला दे हे, अज्ज दी तब्दीली, खास करियै कोटें च सिगट जनानियें दा, केह् किश बोला दे हे भाई। अज्ज जमाना बदली दा, क्या सचमुच तुस आखदे भाई कलयुग आई गेदा? हां जी, कलयुग ऐ। जमाना बदली दा, कलयुग आई दा। जेह्ड़े कम्म पिछले जमाने नेईं हे होंदे, ओह् अज्ज होआ 'रदे, ते ओह् कलयुग करा 'रदा। नेईं तां एह् गाने शाने जेह्के अस बोलदे होंदे, शुरू थमां बोलदे, जी। ऐसी कोई क्हानी नेईं। सब किश रक्खा दा समान सारा असें।